आजकल के समय सोशल मीडिया के टाइम है शिवानी, सोशल मीडिया वो बनी हम देख ले रहे हैं। काज नहीं कहा था 1 मिलियन आपके फॉलोअर हो गए तब मरीन ड्राइव पे मुकेश भैया मरीन ड्राइव पे ओ हमें मरीन ड्राइव पे ठीक बा कोनो डिफेंडर की ऑडी के बोनट पे चढ़ के काटत रहे, लेकिन वो सब फॉल्स है। वो जितना फॉलोअर है ना वो फॉल्स है, ओरिजिनल फॉलोअर मेरा घट रहा है। कब चिड़िया घर बढ़ नहीं रहा है ना। समझिए कि समय जहाँ तक जाना था चला गया, आप वापस आ रहा है। सही, इसीलिए वैसे लोग आपके जीवन में होना चाहिए जो आपके बुरे वक्त में आपके साथ रहे, मेरे साथ हमेशा खड़े रहे हैं एनी टाइम। हमारे मुकेश भैया सही गलत बतावे वाले, हमारे गोलू भैया गोलू भैया कुछ हमरा बात वैसे कहत रहन पहले। गोलू जी गोलू जी पे आ गए बहुत जल्दी वो पे आ जा ना, यही कहना चाहते थे आप। ठीक है तू सुनी गोलू जी तू गोला दुनिया देख ले सुनी तू गोला गोलू जी। हमके वैसन वक्त में वैसन जगह पे हमके ही सिखैले बारे कि कैसे बात करे के बाद केकरा से कैसे व्यवहार लगावे के बाद कैसे बतियावे के बाद वो हम इनका से सीखनी है। इंटरव्यू दे के आप सीख गए, हमरा तो ते भी ना भेलै से। अच्छा ये चलते कि हम अपन भैया के बात हमेशा ना मानिला। हमरा लगेला कि हमरा ऐसे पढ़ावा तो बाद में समझ में आवेला कि ना हमरा खातिर तो सही है कहले बा। क्योंकि ए बिक्कू भैया आपको गोलू जी इतना अच्छा से सिखाते हैं तो आप बार बार क्यों भटक जाते हैं? भटकी लेना खाली भौजाई एक चीज से बदनाम मान लीजिए कि दुनिया बा हम नहीं के गोलू भैया बड़े वही में। अरे कि तसारा भी तसारा जमाना भइल बा, सही कि सारा भी तसारा जमाना भइल बा। अरे कि पिए के सब एगो कि पिए के अलगा सबका और कि बहाना भइल बा। शराबी तसारा जमाना भइल बा, शराबी तसारा जमाना भइल बा। पिए के अलगा सबके पिए के अलगा सबके बहाना भइल बा। शराबी तसौ से जमाना भइल बा, शराबी एगो चीज राजन भैया जान गए नहीं, जीवन में 2-3 गो चीज के हमेशा कदर करी है। ओके नहीं भैया, प्यार नाम का कोई चीज नहीं होता, दुख में साथ में कोई खड़ा नहीं होता, और रुपया से बड़ा कोई नहीं होता। पिए के सब कायल लगा, पिए के सब कायल लगा बहाना भइल बा। शराबी तसारा जमाना भइल बा, शराबी तसारा जमाना भइल बा।
काम जिए के सबका एगो बरुए अलम जिए के सबका एगो बरुए अलम कुछ न कुछ अजीत भैया सबका त दिल में गम बा आ जिए के खाली एगो दरुए लंबा जरूर थोड़ी के बा जे प्यार में टूटल वो पिएला बहुत बड़ा बड़ा बिजनेसमैन के पूरा बिजनेस ढह जाला ओहो पिएले काहे ठिकाना त सबके माए ठिकाना त सबके माए खाना भई शराबी त सौंसे जमाना भई शराबी त सौंसे जमाना एकर लास्ट लाइन शिवानी आप जरूर समझिए काहे केहू खुशी में केहू गम में बपिया केहू खुशी में केहू गम में बपिया बसिया तोहरे नाम जान पाए तोहरे नाम जान पाए नाम भई तोहरे नाम जान बैनाम भइल शराबी त सारा जमाना बहाना भइल कुछो कर ला लास्ट में यही कहे मुझे इश्क है तुझसे मुझे इश्क है तुझसे मेरी जान जिंदगानी तेरे पास मेरा दिल मेरे प्यार तेरे पास मेरा दिल मेरे प्यार
शराबी तो सारा जमाना भइल बा काहे कि एक लाइन बोल के मुकेश भैया के हम माइक दे देबे। हाँ हाँ अभी हमने के गावे के बा कौन है ये वही आप जानते हैं इनको बिक्कू को भी नहीं जानते। हाँ तब आप ही को हम भी यही कहते हैं कि अब ऐसे तो से मिलब जैसे और कि ना कोनो पहचान बा। जाइए आपको जहाँ जाना है जाइए जाइए आपके फेरा में थोड़ी ना है। आप अगर हमारे फेरा में नहीं है तो आपके फेरा में है नहीं। ओह बिक्कू बाक बाक गलत फहमी है। जाइए बंगाल जाइए आप। कबो ना हमें बंगाली ना बंगाली कहे अरे कि तोहर के मनले रही कि अपन भगवान से अरे माटी कैलू सोचल हम अरे कुल्हिया मान के अरे की है मांगा तनियाब हम तरफ से अरे कि प्यार कहब ना ये दादा हम अब से बदनाम करके धाते हम सब से। प्यार कहब ना ये दादा हम अब से बदनाम करके धाती हम से इहे मांगा तन दुआ हम तरफ से प्यार करब ना ये दादा हम अब से बदनाम करके धाती हम सब जो मेरी रूह को चैन दे प्यार दे वो खुशी बन गए तुम जिंदगी बन गए तुम जिंदगी बन गए प्यार कहना भैया एगो लाइन बा जे प्यार पवित्र होला ओकरा पे नाही जोर चले उड़ाला पंछी पिंजरा से अब तब शिकारी प्यार कर गुनाह प्यार कर गुनाह गुनाह हम कैले अझले तोहार फोटो करे जबे में धैले अझले तोहार फोटो करे